सज्जनों, 15 दिन की छुट्टी आए थे कवि मेहर सिंह जी, लेकिन एक हफ्ते में जाणा पड़ गया। न्यू बोला, "अरे देश की खातिर हफ्ता कैसे, जिस दिन छुट्टी आया था उसे दिन उल्टा जाणा पड़ जाता, जब भी कोई खाली नहीं थी।" क्या बताए बात के द्वारा। छुट्टी के दिन पूरे हो गए, मैं बांध बिस्तरा और त्यार हो गया। अरे हिंदुस्तान दिखाई के ना अपने देश पे बाहर हो। छुट्टी के दिन पूरे हो गए, बांध बिस्तरा त्यार हो गया। हिंदुस्तान दिखाई के अपने देश पे बाहर हो। छुट्टी के दिन पूरे हो गए, बांध बिस्तरा त्यार हो गया। हिंदुस्तान दिखाई के अपने देश पे बाहर हो गया। ईश्वर राखिए मेरी लाज, कदे थे पंछी आज बण के बाज। कदे थे पंछी आज बण के बाज। और बम्बई तै एक चल्या जहाज रे। बम्बई तै एक चल्या जहाज। एक गुआंढी यार हो गया, आजा मौली, आजा मौली रे, बातां के यार हो गया। पूरे हो गए, बांध बिस्तरा त्यार हो गया। छुट्टी के दिन पूरे हो गए, बांध बिस्तरा त्यार हो गया। ये रे बम्बई तै होया जहाज चलण नै, जगह ना मिली न्यू कती हिलण नै। अरे जी कर रहा घरक्यां तै मिलण नै। जी कर रहा घरक्यां तै मिलण नै। करके सोच विचार सो जा किस तरियां, पर खेतड़ आता सात समंदर पार हो। पूरे हो गए, बांध बिस्तरा त्यार हो गया। तेरे अपने देश पार हो गया। ये हमारे भाई, बड़े भाई बबलू नांदल जी 1000 रुपए से मान सम्मान करते हैं। हम भाई साहब का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ए रे माँ नै पाळ्या लाड लडा के, मरूंगा कित मिस्र बेरा मैं जाके। ओ, मरूंगा कित मिस्र बेरा मैं जाके। और घरां छोड़ दी एक बोड़िया ब्याह के। घरां छोड़ दी एक बोड़िया ब्याह के। मेरा यो भी सर पे भार हो गया, मौत का बेरा भेजण आळा रे टेलीफोन एक तार। छुट्टी के दिन पूरे हो गए, बांध बिस्तरा त्यार हो गया। ओ अपने देश तै बाहर हो गया। ये हमारे छोटे भाई सीलू नांदल जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। हम भाई साहब का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये हमारा छोटा भाई कलाकार सोनू गांव मायना से 100 रुपए से मान सम्मान करता है। भाई का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे संग टूटेगी ज्यादा मछली। सजली। लाशां नै खा पूरे गिद्ध भी छतरी, लाशां नै खा पूरे गिद्ध भी छतरी। उनका भोजन मजेदार हो गया, लाशां ऊपर घास जाम के छोटे ते छोटे ते न्यार हो गया। पूरे हो गए बांदर, तैयार हो गया हिंदुस्तान खाई गए। पूरे हो गए बांदर, तैयार हो गया हिंदुस्तान खाई गए। अपने देश पार हो।